गुरुवान अलखिन ना तऽ हुनका तनिए गो में माय बाप मर गेलथिन। तऽ मैया बाबू तनिए गो में मर गेलथिन तऽ भाय अलखिन बड़ा, तऽ वही पोषण पालन केलखिन बहिनिया के। तऽ वही पोषण पालन हम एगो दोसर खिस्सा करलियै। तऽ कहलन कि जे बेचारीके ओरा मने भोजैया मन से ना लगवलन, पगली पगली नाम धर देलन सब कोई गांव घर के। लेकिन उनका इतना हृदय गुरु के लिए मने मन शांति हले कि 10 गो बात सब कोई कहले ओरा बेचारी के सहन करे के शक्ति। हाँ, लेकिन गुरु महादेव के दया से 10 गो गारी, 10 गो बात, 2 गो थप्पड़ो बर्दाश्त कर लेलखिन। उनके ओ कहलखिन कि वही जानथिन जे करथिन, जे वही करथिन सही करथिन। तऽ कहलन भौजाई कहलन भाई के के जी बहिनिया के सुशादी कर द, जवान हो गल थुन। तऽ भाई कहलन कि सदिया करे ला पैसा तो चाहिए ना। तऽ कहलन कि पैसा को चीज लगतै, कर देबी जा करिया जे। तऽ कहलन ना कि जे कौची पैसा कौड़ी लगतै, जे जकरा ई खागड़ा उगड़ा से छाड़ल तो ना, आ भीख मांगबा कोढ़िया लंगड़ा से कर देबू तऽ कौची तिलक लेतै उ जे। तऽ ना, तऽ कहलन ठीक हवा। तऽ जाए लगलन भाई लड़का खोजे लगी। तऽ लड़का खोजे लगी जाए लगलन तऽ गुरु महादेव गम्मा के बारी बैठल हलखिन मने पेड़वा तर। तऽ कहलखिन कि जे, कहलखिन कि जे तऽ आ कई बजे ना दुनू बजे ना देखो घड़िया। तऽ कहलन, तऽ कहलन ना कि कहाँ जा जे तनी सा बैठा ना। महादेव कहलन बूढ़ा बन के बैठल रहलन, उनका तो बैठावे ला दूगो बात बोले ला आले भैया से उनकर। तऽ जाइत हियै तनी लड़का खोजे ला जाइत हियै। तऽ कहलन बाबा कि कैसन लड़का चाहबा? कहलन कि कैसनो लड़का चाह है, जे कैसनो मिलथिन तऽ कर देबै। ओ तो भगवान जानी हतन कि कोढ़िया लंगड़ा ही जाइत हलै खोजे। तऽ कहलन कि ठीक हवा जे तू अभी जी से घूर जा, नहीं जा लड़का खोजे, जे तू अब शादी के तैयारी कर, 5 दिन में, 4 दिन में, 8 दिन में, जै दिन में करवा जै दिन में करागन। अब शादी के तैयारी हो गल, मड़वा हो रलो, हरदी कलसा हो गलो। तऽ हरदिया कलसवा के बाद ना हरदिया लगाई दीदी। तब हरदी लगे के बेर आयल तऽ भौजैया का केलकै ना कि आधा किलो मिरचाइ पीस लेलकै, सुखलका मिरचैया। तऽ कहलकै बेचारी नंदी कहलकै ना कि सबके शिव चर्चावा में जाई, तिलकवा वाला में चाहे बियाह वाला में, तऽ देखै कि हरदी लगवा हमर भौजिया ललका मिरचाइ पिसले अखिन। तऽ कहलखिन ना कि आइ भौजी जे सबके ना बोलेबू तऽ कि है सबके बोलैए कोची अयतै कि बोलाबै जे होता ना। तऽ गेलन बोलाबै तऽ अयलन गुरुवान। कहलक गे माय जे ई लाल मिरचाइ पिसले हे जे तू लड़किनिया के मार देबही जान हे। कहलकै तऽ कहाँ से लैयै मिरचाइ जे पैसा ना लगै है, हरदी कहाँ से लैयै, पैसा ना लगा है। तऽ कहलन कि जे, कहलन कि जे तऽ कहलन कि जे अच्छा अयलन सब कोइ। तऽ वही कहै तखन कि मैयो हरि ले लहू जी शिवा गुरु बाबू हरि ले लहू ना जी कि लाला का मिरचाइया ना शिवा गुरु लगाओ बाटा नाम आना जी कि लाला का मिरचाइया ना शिवा गुरु लगाओ बाटा नाम आना जी कि लाला का मिरचाइया ना। तऽ फेर पीसे लगलन दोबारा में लगबे लगी तऽ हरियर मिरचाइ पीस कऽ के कि हमर हथवा ना, हमर हथवा आग बिगी थे, एकर देहिया काहे ना लहरी थे। ई तो गुरु महादेव उनकर लहर पिरा हरलखिन आ उनकर हाथ में पर परौनी दे देलखिन। फेर हरियर मिरचाइ पिसलन तऽ फेर बेचारी कापी थे कि अबरी हरियर पिसलक है बाबू। फेर बोला के लैलन 2-4 गो के। तऽ कहलन कि जे आई बाबूजी जब आए है जे अबरी हरियर का पिसने बाड़ी तू अजलत करई है जे बेचारी के मारी के फेरा में ही लगल। कहलकै तऽ कहाँ से ले कहा देलियो ना जी कि हम हरदी उर्दी ना लेली है तऽ मिर्चैए लगाबैये। तऽ फेर कही थे बेचारी कि मैयो हारी ले लाओ जी शिवा गुरु बाबू हारी ले लाओ ना जी कि हरियारा का मिर्चाइया ना शिवा गुरु लगाओ बाटाना आना जी हरियारा का मिर्चाइया ना शिवा गुरु लगाओ बाटाना आना जी हरियारा का मिर्चाइया ना। कल ना बे शादी ब्याह हो लगता कल की फटली गुदड़िया, फटली गुदड़िया पहना के कलन किए कम से कम धरल को दे दा, कम से कम बहिनी के पहना दे हमर। कहलन कि है जी का हम ना देबो तोर बहिनी उन्हीं के साड़ी, अपन फटल के पहना के बियाह करा। बेचारी के फटले गुदरी पर बियाह हो रहा है। तो वही कर रहा है कि मैयो हारी ले लाओ जी शिवा गुरु बाबू हारी ले लाओ ना जी कि पाटले गोदाड़िया ना शिवा गुरु हो बा हो मोर बियाह ना जी कि पाटले गोदाड़िया ना। अब ब्याह शादी हो गया, अब ब्याह शादी हो गया आ चल गए। अब जा रहे थे जैसे शिव के मंदिर है बाहर से रोडवे पर, तो वही कह रहे कहार से कि गोड़ा परिये पैया परिये अगिला भैया कारवाना जी कि तानी ये साना बाइया डोलिया बीरा माइया ना जी कि तानी ये साना माइया डोलिया बीरा माइया ना जी कि हाँ मेरे करबोना बाइया शिवा गुरु से दर्शन माना जी कि हाँ मेरे करबोना। उतना बोला जे कहार अपना वहाँ डोली रख दिए और जा करके मंदिर में बैठ गए आसन मार करके। सब गुरुवान कहने लगे पगली आ गए, पगली आ गए, पगली आ गए, पगली आ गए। अब पगली आ गए वहाँ बेचारे बैठ के भगवान से कहने लगा कि मैयो हारी ले लाहू जी शिव गुरु बाबू हारी ले लाहू ना जी कि लाला का मिर्चाइया ना शिवा गुरु लगलो बाटा ना माना जी हरियारा का मिर्चाइया ना शिवा गुरु लगलो बाटा ना माना जी कि फाटले गोदाड़िया ना शिवा गुरु होलो मोर बियावाना जी कि फाटले गोदाड़िया ना। इतना बोले, इतना बोले जो महादेव उनको दे के बस्तर चुनरी में बदल दिए और गहना पर पूरे आभूषण से सजा दिए। अब चल दिए ससुराल। अब ससुराल गया तो यार रंग महल है पचतल्ला बनल। तो कर आया हा हा क्या बात है, हमर भौजी कितना बढ़िया आलखिन, देखो तो पचतल्ला मकान में शादी केलखिन हमरा, जे हमर भौजा कितना अच्छा आलखिन। जे हम तो बिहान चर्चा हम बिहाने करबे। तब भौजा यहाँ पुछार में काची दे रहा है, माटी के दिया दे रहा है भर खाचा। करा ए जी ई देते हुआ ना बांध के जे सबके सामने ना खोले कहिया जी, जे सब चल जेते ना गुरु भाई बहन प्रसाद लेके तब दौड़वा खोले कहिया। कहलन ठीक है। तो वैसी कहलन, वैसी कहलन कहलन कि चर्चा करैलन तो सबके के प्रसादी दे दिलन। अब भाईवा ओकरा बेचारे के काची के कमी रहो कि मोटरिया खोले जाए नहीं हरवा वाला। तो कहलन कि आह भौजैया हमर कौची तो देलखिन हँ जे सुते के बेरवा में। कहलन तनी सुन देख लेना। तो भौजी हमर गोसी आई थी गेल खोले लगी बेचारी तो सब मट्टी के दिया ले। तो जैसी खोलन जैसी भर खाचा सोना के दिया चमक रहा है। प्रेम से बोल दे हर हर महादेव की। तो देखिए दीदी वो इतना भक्ति में नील थी बेचारी कि भगवान उनको हर वक्त साथ दी। और जो सच्चा हृदय से करिएगा कीजिएगा तो हमेशा गुरु महादेव पास में रहते हैं। कोई कितनों क्या करने कर देगा, लेकिन वो कटने नहीं देंगे।